हमारे, आपने बात बताऊं कि हरियाणा भी कई जनपदों में बंटा हुआ है। जो हम बैठे हैं, ये इलाका चला गया हिसार से आगे इधर, यूं समझ लो, नौर भादरा तक, इसको कहते हैं बागड़। उरे तै थोड़ा टप दी, हांसी तै परे न नरवाणा तई, इस इलाके को बोलते हैं वो, के कहा रे? बांगर। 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 नरवाणा से आगे, कलाथ से आगे शुरू हो जाता है, आप अम्बाला तक चले जाओ। ये इलाका अपना नर्दक जनपद जो पुराना है। आप आ जाओ पानीपत, रोहतक, सोनीपत, ये इलाका आ गया आपका डहर का, आप डहरी है। जो पुराने जनपद हमारे हैं, ये डहर का इलाका आ गया। फिर आ गया झज्जर आ गया, आधा गुड़गामा आ गया, और ये सारा हिसाब किताब का डहर नहीं, खादर आपका, खादर, सॉरी। हाँ, और ये आ गया डहर का, झज्जर वगैरह। फिर रिवाड़ी से आगे आप चले जाओ नारनौल की तरफ, और कुछ इलाका लिया राजस्थान का, इसको बोलते हैं शेखावाटी, आज भी कहते हैं। इन आठ जनपदों में, बल्कि एक रह गया, ये जो पलवल है, होडल है, ये इलाका है, ये है मेवात, पुराना मेवात कदे का। इन आठ जनपदों में हमारा पुराना हरियाणा बंटा हुआ था। आज इनके और एक में नाम धर राखे हैं, वो जनपद तो रहे कोनी, कोई मतलब कोनी किसी किस्म। थोड़ा सा एक इनमें तो आठां में एक और रह गया, महेंद्रगढ़ का जो इलाका है, इधर आगे अपने कोसली तक, रेवाड़ी का इलाका, ये है अहिरवाटी, पहले ही बोलते थे इसको अहिरवाटी। तो इससे आगे राठ शुरू हो जाती है। हाँ, तो ये पुराने जनपद थे हमारे। आज इन जनपदों के नाम भूल गए, कोई कोनी जानता कि वे कड़ै कितनी की दूर में बागड़ सै, कितनी की दूर में नर्दक सै, कितनी की दूर में बांगर सै, कोई मतलब नहीं किसी किस्म का। हाँ, डहर में म्हारे मामे हैं। एक तनै चुटकुला सुना दूं बीच में, अब भूंडा लागै तो काट दिए इसमें। हाँ, तू हंस लेंगे थोड़े से। मेरी भाण ब्याह राखी डिस्ट्रिक्ट करनाल में, अर मैं पहुंच गया भाई, पहुंच गया तो दिन छिपू छिपू करे गोंदर गांव में। मेरे बड्डे भाणजे का नाम रणधीर, आण के एक महीना मेरे तै छोटा हो, एक महीना मेरे तै छोटा मेरा भाणजा। तो मैं गया और खेत में तै आया, खेती बाड़ी अच्छी है उनकी, तो देसी हाथ कढ़ दारू ले रहा। ले भी मामा, थोड़ी घूंट ले ले भी। मखा भाई, मैं तो पिया नहीं करता। ले भी, किस बात करे, हत्थू माल है तू, ले मामा पी के न्याल हो जाएगा भी। भाई उसने प्या दी, मन्ने पी भी दी, ले लिया करता मैं धर्मवीर जी थोड़ी बहुत। रोटी खाण लागे दोनों मामा भाणजा, तो म्हारी मौसी ने, यानी अपनी दादी ने कहा, ओ माँ, अरे माँ, किसा लड़ रहा है देवी, किस मेरा मामा आ रहा, किस पांखी खोद के आया सारा दिन। वो आलण बोलना घी ने, टिंडी घी ने। आप इन कह लिया, भाई, टिंडी का घी है या मक्खन कह दिया, अलूणा कह दिया। अर वो बोले कि मैं आलण ला दे भी किसे। न्यू बोली, डर ले ताक मत मगे बरजू, म्हारी मौसी बोली। न्यू बोली, मन्नै हिसाब नहीं कितना धरणा, कितना नहीं धरणा। जो हमारी मौसी जवाब दे, ले भी घी का भी कोई हिसाब हो, धरने छोटे बालक की लिंडी कोड। मखा भाई, मैं तो यो हिसाब खांगा नहीं। मैं तेरा हिसाब मखा खांगा नहीं भाई। तन्ने जमाए नर्दक की भाषा है ये, उस साइड की। इसी भाषा है। मीठा बोल दे कटी तो बैठ ले, बड़ जाऊंगा नाराज जिम बोरा नहीं। पांड पांड बांधी आंडे बन का भाई। उनके न्यारे प्रेम से सारा हिसाब किताब।